नमस्ते प्रणाम स्वागत बरुआ सबके राइटर के पी राज के चैनल पर। तो रउआ सब खातिर एगो बिल्कुल हिट मीटर ब्लास्ट जड़ावर मीटर बिल्कुल नया कंपोजिशन लेके आ गई बनी। एकदम गर्दा कर दी गाना रउआ की। अगर वह के बढ़िया से गायकी कहते नया म्यूजिक बना के गा देता नहीं तो 100% बाकी गाना ही ब्लास्ट कर जाई। बिल्कुल हिट मीटर बिल्कुल नया कंपोजिशन बा, बिल्कुल नया धुन बा। रउआ के जितने एक बढ़िया से गायब उतने बढ़िया से गाना बाजी। तो आई देखी गाना कैसे बा। इससे पहले कहल चाह भैया कि अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा और रुआ अगर मैटर के तलाश में नया नया मैटर रुआ के नहीं मिलत, अगर रुआ हमारे चैनल पे आ गए बन तो चैनल के लाइक करी, कमेंट करी, सब्सक्राइब करी या बेल आइकन प्रेस कर दी कि कोनो भी वीडियो हम अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ के मिले। तो आई देखी गाना कैसे बा कि आपन में हर छोड़ी चल गई कतर, जाड़ से हाड़ पिया कांपत थर थर, लागत आवे पाला साला रुई के रजाई में, आग लागो तोहरा कमाई में, घरे करबो का आके जुलाई में। यहाँ देखिए कि गावे के कैसे बा, कोना लय से गावे बा, कोना धुन से गावे, कैसे गावे पूर्वक हम गा के बताओ थे कि आपन में हर छोड़ी चल गई कत, जड़ से हाड़ पिए का पहुँता थर थर। ए हो सुना ना कि आपन में हर छोड़ी चल गई कत, जड़ से हाड़ पिए का पहुँता थर थर, कि लागत हवे पाला साला हे रुई के रजाई में, कि लागत हवे पाला साला हे रुई के रजाई में, आग लागत तोहरा कमाई में, घरे करबो काया के जुलाई में, आग लागत तोहरा कमाई में, घरे करबो काया के जुलाई में। उम्मीद करते रहो सबके मैटर बेहद पसंद आयल है। ऐसे पहले कहो भैया कि अगर गावे में हमारा कोनो मिस्टेक भइल है तो क्षमा चाहते हैं भैया, ऐसे कि हम गायक ना हैं, वो सबके खाली बता सके कि हाँ गावे के कैसे बा। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में कुछ नया गीत के साथ, कुछ नया सॉन्ग के साथ, कुछ नया मैटर के साथ। प्रणाम, धन्यवाद, जय हिंद, जय भारत, जय भारत।